भाई रमेश, तने एक बात बताऊं? बता भाई सतीश, के बतावै है? मैं इसी बहू ल्याऊंगा जो इंस्टा ना चलाती हो। फिर तो मेरे भाई रंडा ही मरेगा। हाँ। भाई रमेश। हाँ भाई सतीश। आज तो तेरी भाभी ने कमाल कर दिया। इसा क्यों होया रे? वा मेरे तै न्यू बोली, हग दे। फिर? फिर के, मन्ने भी अंग्रेजी सीट पे बैठ के हग दिया। अरे ओ बावली त्रेड़, वो हग डे हो है, हग दे नहीं, बांसला किते का। हाँ। राम राम मास्टर जी। राम राम भाई, राम राम। मास्टर जी, मन्ने संस्कृत सिखा दो। भाई, तू संस्कृत क्यों सीखणा चाहवै सै? मास्टर जी, मन्ने न्यू सुणी है, संस्कृत देव भाषा सै, स्वर्ग में जरूरत पड़ सकै सै। अर जै तू स्वर्ग में ना गया तो? फिर तो गाळी देणी मन्ने आवै सै। हाँ। Darling, I love you. मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूं सूं अर तेरे तै दिल लगाणा चाहूं सूं। इस दिल दाल नै लगाणा रहण दे, मास्क लगा ले, कोरोना काल चाल रह्या सै। तेरे कुछ हो गया तो मेरा के होगा? मेरे धोरै तू एक ए नमूना रह रह्या सै। हाँ। तन्ने एक बात का बेरा सै? कौन सी बात का? मन्ने 16 सोमवार के व्रत तुलसी के पत्ते खा के करे सै। अच्छा रे। अर 2 साल शुक्रवार के व्रत करे, जब जाके तू मन्ने पति के रूप में मिल्या सै। अरे भागवान, जै तू इतनी मेहनत ना करे तो फिर के हो जाए? होणा के था, फिर तेरे तै भुंडी शकल का मिले। हाँ। अरे रमेश, किस ढाल उदास सा हो रहा है? के बताऊं भाई सतीश, मेरा छोटा भाई घणी दारू पीवै है। अच्छा रे, फिर? फिर के, मन्ने तो कई बार डांट भी लिया। भाई, तने एक बात बताऊं? बता भाई। दारू पीण आळे तै कदे डांटणा नहीं चाहिए। तो और के करणा चाहिए? रे, उसकी ठा के दारू पी जाओ। फिर उसका के हो जाएगा भाई? भाई, तने एक बात सुणी सै? के? हमने बीमारी तै लड़ना चाहिए, बीमार तै नहीं। हैं? हाँ। सोनिया, तू तो बहुत घणी मोटी होगी, एक्सरसाइज करया कर, पतली हो जा। चल, मेरे पै ना हो ये एक्सरसाइज उक्सरसाइज, मैं तो मोटी ही ठीक सूं, मन्ने ना होणा पतला। रे बावली, जै मुसीबत पड़गी तो पतली गली तै क्यूकर लिकड़ेगी, जै इतनी मोटी रही तो? हैं? हाँ। भाई सतीश, आदिकाल अर ईब की को समानता बता। भाई रमेश, मुफ्त की दारू अर दूसरे की मेहरारू। आदिकाल में भी मर्दां की कमजोरी थी अर इब भी मर्दां की कमजोरी सै। हैं? हाँ। ए सोनिया, न्यू क्यूकर सोच में बैठी है जीजी? के सोचूं थी, फरवरी का महीना आ गया। ए हाँ जीजी, ठीक कह सै, ईब लिकड़ेंगे रांडे शिकार पे। सही कह है बेबे, ईब रांडे इस तरियां लिकड़ेंगे ज्यूकर फिनाइल गेरे पाछे कीड़े। हैं? हाँ। आए बेबे, नू बूझी बूझी क्यां तै हो रही सै? ए जीजी, के बूझी बूझी हो रही सूं? वो मेरा बॉयफ्रेंड नी सै, निरा ए बावली बूच सै। के कर दिया उसने? आए, मैं लव लेटर में इलू इलू लिखती रही अर वो उलू उलू पढ़ता रह्या। अच्छा, फिर के होया? ए फिर के होणा था, उसके इलू इलू का मतलब समझ में ना आया अर मेरे प्यार का चिड़ियाघर बणा दिया। हाँ। सभी महिलाओं से अनुरोध है के वैलेंटाइन डे आण आळा सै, वैलेंटाइन डे पे अपणे पति पे खास ध्यान दें, वरना नजर हटी तो सौतन पटी। अरे सतीश। हाँ भाई रमेश। तेरी को ढब्बण सै के? ना भाई, मेरी तो कोई ढब्बण ना सै। ले भाई, आज का जमाना में सतीश तू भी कति भोळा रह गया। भाई तने के बताऊं, मन्ने तो आज ताईं न्यू भी ना बेरा अक बाबू लड़के ती कह्या करे अक लड़की ती। हैं? हाँ। अरे भागवान, मेरी समझ में एक बात ना आती। कौन सी? आपां दोनुआं के मास्क एक जिसे सैं। हाँ। ये क्यूकर पिछाण में आवैं? इनमें तै कौन सा तेरा सै अर कौन सा मेरा सै? बस इतनी सी बात? या तो बहुत आसान बात सै। जिसमें अंदर लिपस्टिक लाग रही सै, वो मेरा सै, अर जिसके बाहर लिपस्टिक लाग रही सै, वो तेरा सै। हाँ। अरे भाई सतीश, न्यू किस तरह ढीला ढीला हो रहा है? रे भाई रमेश, के बताऊं, मेरे हाथ पायां में कसूता दर्द रह सै। फिर भाई, किसे बढ़िया डॉक्टर ने दिखा ले। भाई, घणे डॉक्टरां ती दिखा ली अर घणी ए दवाई ले ली, कोई आराम में कोन लाग्या। तेरे धोरै कोई दवाई हो तो बता नै। भाई, दवाई तो सै, अर बता दूंगा, जै तेरै आराम ना लागे ना, तो बेशक आके मेरी गुद्दी पकड़ लिए। अरे भाई, तावळा बताओ ना, मैं तो मरण लाग रहा। सल्फास की गोली खा ले। हाँ। मैडम जी, क्या मैं अंदर आ सकता हूँ? हाँ, आ जा। मैडम जी, मैं 14 फरवरी ना ऑफिस में नहीं आ सकता, मन्नै छुट्टी चाहिए सै। अच्छा, पहला एप्लीकेशन पे अपनी घरआली के साइन लेकर आ। ठीक कही है किसे ने, ये लुगाई मर्दां की खुशी देख के राजी कोनी। के कहा? कुछ ना जी। ठीक है। अरे रमेश। हाँ सतीश। क्यां तै रोवे सै? भाई के बताऊं, काल मेरी ढब्बण का जन्मदिन था। अच्छा रे, फिर के होया? होणा के था, मैं उसने बर्थडे विश करण खातर पूरी रात जाग्या। अच्छा रे, फिर के बणी? बणना के था, वा पाछे thanks bro कह के अर सोगी। भाई सतीश। हाँ भाई रमेश। मन्नै दो ढाल की छोरी कत्ती पसंद कोनी। कौन कौन सी रे? एक तो वै जो मेरे तै बात ना करती। अच्छा, और दूसरी? दूसरी वै जो तेरे तै बात करे है। हाँ। बेटे रमेश। हाँ बाबू। उरे नै आ। बोल बाबू। देख, इस वॉशिंग मशीन में कपड़्यां के जो चक्कर लाग रहे सैं, इनती देख के तेरे एक बात समझ में आई? ना बाबू, मेरे तो कोनी समझ में आई, तू बता दे। जो घणे चक्करां में पड़ेगा, उसकी धुलाई जरूर होगी। बाबू, फेर इस बात नै तू ध्यान में राखिए, तू घणा आजकल चक्करां में रह है, कदे मेरी माँ तन्नै धो दे। हाँ। अरे भाई सतीश, क्यां की चिंता में बैठ्या सै? यार रमेश, के बताऊं, इब तो पड़ोसण के इश्क की भी हद होगी। अरे इसा के हो गया भाई? अरे इब वा न्यू कहवै सै, मेरे पति का भी रिचार्ज करा, बता इब के करूं? अरे करणा के है, तू एक काम कर। कौन सा भाई? तू उसनै बेबे कह दे, our new कह दे, जीजा नै कहा कि मेरा भी रिचार्ज करवा दिए। हाँ। हेलो। हेलो। हाँ जी, I love you. ए बेबे, गलत नंबर मिल गया। मैं तो बहुत गरीब आदमी सूं, मेरे धोरै रिचार्ज कराणे के पीसे ना सैं। हाँ। एक बात बता बेबे सोनिया। बूझ बेबे साधना। आए, तू इतनी सुथरी भी ना सै और इतना बढ़िया तेरा फिगर भी ना सै, फिर भी तू इतना एटीट्यूड ल्यावै कित तै है? तू सुथरे की बात करे सै, या बात उन तै पूछ जो मेरे दिन रात सपने देखे सै। दिन में तो कोई ना देखता होगा, रात नै देखते होंगे। के? ए, कुछ ना। आए, तेरे बासण तो बहुत चमकै सै बेबे। फिर के हो गया? ए, होया तो कुछ ना, तू नू बता, इस्तेमाल किस चीज का करे सै? अपने लोग का। हैं? हाँ। मखा सुणै सै के? हाँ, सुणूं सूं, और के बहरा मान रही सै, बोल के कह थी? मन्नै नू बता, सब तै ज्यादा याददाश्त किसकी कमजोर हो सै, आदमी की अक औरत की? आदमी की। न्यू कुकर? आदमी सुंदर औरत देखते भूल जा सै कि वो शादीशुदा सै। हैं? हाँ। भाई साहब, कॉफी कितने की है? भाई, 200 रुपया की। और चीनी? Sugar free. ठीक सै तो भाई, कॉफी रहण दे, 5 किलो शुगर दे दे फ्री आली। हाँ। अरे सतीश। हाँ भाई रमेश। तू एक बात बता। बूझ भाई। या भरतू की बहू रोज रोज थारै के करण आया करे भाई? भाई, या रोज रोज म्हारै अचार मांगण आया करे। देखिए भाई, या चार बालकां की माँ है, ये अचार के चक्कर में थारे विचार मिल जाए। हाँ। मार, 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 गोली मार, गोली, गोली, गोली मार। हाय, भाग फूट गए मेरे तो। जाए रोए, इस फोन नै चलावै है ना तू, किमे काम धंधा कर लिया कर। अरे के काम करूं? हाय, जितनी हाण तू इस फोन नै चलावै है ना, इतनी हाण जै रिक्शा चलाओ ना तो आपां नरे अमीर हो जाएं। हैं? हाँ। डॉक्टर साहब। हाँ जी, बोलो। आपने मेरे पति के टेस्ट करे थे, तो उन टेस्टां का के रिजल्ट रहा? मैडम, आपके पति का वायरस टेस्ट नेगेटिव आया सै। डॉक्टर साहब, उसकी तो आप बात ए ना करो, यू माणस तो शुरू तै नेगेटिव सै। हैं? हाँ।